अस्सलाम वालेकुम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। रब्बिश इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। 3-4 ख़बरों पर आपसे बात करेंगे। इन ख़बरों की तफसील से पहले आपसे रिक्वेस्ट है कि हमारी वीडियो को लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। सबसे पहली ख़बर आपके सामने रखते हैं कि सोशल मीडिया पर काफ़ी दिनों से एक फ़ेक न्यूज़ गर्दिश कर रही है, जिसमें कहा जा रहा है कि अनवर मकसूद जो हमारे लेजेंड हैं, बुज़ुर्ग हैं, इंटेलेक्चुअल हैं, दानिश्वर हैं और जो ड्रामा निगार हैं, बहुत कुछ उनकी खूबियां हैं, उनके मुतालिक कि उन्हें उठाया गया, उन्हें अगवा किया गया और उन पर मुबैना तौर पर तशद्दुद किया गया। तो आपके सामने ये ख़बर रखनी है कि उनकी फैमिली ज़राए ने ये तस्दीक की है कि अनवर मकसूद साहब को ना तो किसी ने उठाया है और ना ही उन पे किसी किस्म का तशद्दुद हुआ, लिहाजा ये सब जो बातें थीं ये सब झूठ था। दूसरी खबर आपके सामने रखते हैं कि मोहम्मद औरंगज़ेब, जिनको वफाकी वज़ीर ख़जाना बनाया गया है बाहर से लाकर, इनके मुतालिक एक नई खबर आई है और वो खबर ये है कि इन्हें शहरियत देने की मंजूरी दे दी गई है और इन्हें शहरियत देने से पहले ही इनसे हलफ ले लिया गया वफाकी वज़ीर ख़जाना का। याद रखिए कि हलफ बाद में लिया जाता है, पहले शहरियत दी जाती है अगर किसी को देनी हो तो, क्योंकि हलफ के अल्फाज में यह है कि मैं इस मुल्क का वफादार रहूँगा। तो जो आपके मुल्क का शहरी ही नहीं है, आपने उससे पहले हलफ ले लिया और अब जाकर उसे शहरियत देने की बात हो रही है। तो हमारे यहाँ बहुत कुछ ऐसा हो रहा है जो पाकिस्तान में कभी नहीं हुआ। पाकिस्तान दुनिया में कभी नहीं हुआ। अब ये जो बहरहाल एक नई चीज़ हुई है। अगली खबर आपके सामने रखते हैं कि वफाकी हुकूमत ने मोहसिन नकवी को वफाकी वज़ीर दाखिला बनाया है। ये बात हमने आपको पहले ही अपनी वीडियो में बता दी थी और जैसे ही उन्होंने मोहसिन नकवी को वज़ीर दाखिला बनाने का ऐलान किया, दूसरी तरफ तहरीक इंसाफ ने नहले पे दहला फेंका और 23 मार्च को इस्लामाबाद में जलसे का ऐलान कर दिया। शेर अफजल मरवत ने जलसे का ऐलान करते हुए कहा कि हमने डीसी इस्लामाबाद को जलसे की इजाज़त के लिए दरख्वास्त दे दी है और उम्मीद है कि वो हमें इजाज़त देंगे। अगर उन्होंने इजाज़त ना दी तो फिर हम इस्लामाबाद हाई कोर्ट से इजाज़त लेंगे। अगली खबर आपके सामने रखते हैं कि नून लीग तो राना सनाउल्लाह को वफाकी वज़ीर दाखिला बनाना चाहती थी, मगर किसी के कहने पर मोहसिन नकवी को बनाया गया है। आपको बताता चलूं कि ना मोहसिन नकवी इलेक्टेड मेंबर है कौमी असम्बली का और ना ही राना सनाउल्लाह, क्योंकि राना सनाउल्लाह हार चुके थे और मोहसिन नकवी उस वक्त वज़ीर आला पंजाब थे। तो ये दोनों इस वक्त इलेक्टेड नहीं है। तो किसी को वफाकी वज़ीर या वज़ीर बनाने के लिए उसे कम से कम ये करना है कि उसे आपने सेनेटर बनाना है और पहले ये होगा कि इसे सेनेटर बनाया जाएगा वो मोहसिन नकवी को और उसके बाद ये जाकर वफाकी वज़ीर बनेंगे। अब इस दफ़ा जो नून लीग के सेनेटर्स बनेंगे 4-5 तो ऐसे लोग हैं जिनको नून लीग ने वज़ीर बनाना है, उससे पहले वो नॉन इलेक्टेड भी हैं और उससे पहले उन्हें सेनेटर बनाना होगा। अब उनमें से नंबर 1 तो मोहसिन नकवी हैं, नंबर 2 इसहाक डार हैं, उसके बाद जो है मुसद्दिक मलिक हैं और ये चीमा हैं जो कि इनके साथ थे। तो इस तरह से 5 लोगों को इन्होंने सेनेटर बनाना है और इनके पास पंजाब से सीटें ही उतनी होंगी कि ये सिर्फ उन्हीं को बना पाएंगे। अगली खबर आपके सामने रखते हैं कि इमरान खान से मुलाकात पर पाबंदी आयद कर दी गई है। पंजाब हुकूमत ने महकमा दाखिला के तवस्सुत से मुलाकातों पर पाबंदी लगा दी है। ये पाबंदी कैदियों की मुलाकातों पर इसलिए लगाई गई है कि दहशत गर्दी का ख़तरा है, ये पंजाब हुकूमत का कहना है।
ان کا کہنا ہے کہ ملک دشمن عناصر ریاست مخالف عناصر کی طرف سے اڈیالہ جیل کو نشانہ بنانے کی کارروائی کے خلاف ایسا کیا گیا ہے۔ ہوم ڈپارٹمنٹ پنجاب نے آئی جی جیل خانہ جات کو احکامات جاری کر دیے ہیں۔ قانون نافذ کرنے والے اداروں اور انٹیلیجنس ایجنسیز نے سینٹرل جیل اڈیالہ کے حوالے سے تھریٹ الرٹ جاری کر دیا ہے۔ انٹرنل سیکورٹی ونگ محکمہ داخلہ پنجاب نے رپورٹس کی روشنی میں آگاہ کیا ہے کہ ریاست مخالف دہشت گرد گروپ جنہیں ملک دشمنوں کی حمایت حاصل ہے، ملک بھر میں افراتفری پھیلانے کے لیے اڈیالہ جیل کو نشانہ بنانا چاہتے ہیں۔ اڈیالہ جیل میں قید تمام قیدیوں کی ملاقاتوں پہ 2 ہفتے کی پابندی لگائی گئی ہے۔ اسپیشل برانچ انٹیلیجنس بیورو محکمہ داخلہ پنجاب جیل خانہ جات کے عملے کے ذریعے 13 مارچ کو سیکیورٹی سرچ آپریشن کروایا جائے گا۔ بم ڈسپوزل اسکواڈ کی ٹیم جیل کے اندر اور ارد گرد اسکریننگ کروائی جائے گی، جس کی جیل کی باؤنڈری وال پر خاردار تار لگانے کا حکم بھی جاری کیا گیا ہے۔ جیل کے اندر چیکنگ اور جیل میں کام کرنے والے ٹھیکیداروں اور عملے کی سیکیورٹی کلیئرنس کا بھی حکم دیا گیا ہے۔ سیکیورٹی کو یقینی بنانے کے لیے پولیس رینجرز کی مشقیں بھی کی جائیں گی۔ یاد رہے کہ منگل اور جمعرات کو عمران خان سے ان کے اہل خانہ، وکلاء اور دوست و احباب ملاقات کیا کرتے تھے۔ اب اس میں جو بات سمجھ میں آ رہی ہے وہ کہانی یہ سامنے آ رہی ہے کہ چونکہ مارچ میں سینٹ کے انتخابات ہونے ہیں، لسٹیں بنے گی، مشاورت ہوگی، نام فائنل ہوگا، ظاہر ہے تحریک انصاف کے لوگ عمران خان سے ملاقات کر کے ان کو نام دیں گے، پھر فائنل اپروول عمران خان صاحب دیں گے۔ تو اس سلسلے میں پابندی لگائی گئی ہے تاکہ کوئی عمران خان سے ملاقات نہ کر سکے اور ان کی منصوبہ بندی کے مطابق عمل درآمد نہ کیا جا سکے۔ یہ بالکل اسی طرح کیا جا رہا ہے جیسے عام انتخابات 8 فروری میں جو انہوں نے چاہا انہوں نے وہی کیا، دھونس دھاندلی بے ایمانی سے۔ اب یہ سینٹ انتخابات میں بھی اسی لیے یہ سب کچھ کر رہے ہیں تاکہ پابندی لگا دی جائے، نہ کوئی عمران خان سے ملے اور نہ ہی ان کی بات باہر لائی جائے۔ تو یہ اب تک کی اطلاعات یہی ہیں کہ یہ اس لیے ایسا کیا گیا ہے۔ اب تک کے لیے اتنا ہی، اگلی ویڈیو تک اللہ حافظ۔